प्रेजेंटेड बाय पीएस भोजपुरी की शानदार प्रस्तुति। पहले बाड़े धोखाते तो हम के फंसा के रोवतानी रोजो हम तो चवार में जाके पहले बाड़े धोखाते तो हम के फंसा के रोवतानी रोजो हम तो चवार में जाके पहले बाड़े धोखाते तो हम के फंसा के रोवतानी रोजो हम तो चवार में जाके रोवतानी रोजो हम तो चवार में जाके राम परवेश चवारों में जाके चवारों में जाके दिलवा में उठता ऐसन लहर रे मन करे मर जाई खाके जहर रे दिलवा में उठता ऐसन लहर रे मन करे मर जाई खाके जहर रे काहे छोड़ दिल रे मुंह मोड़ लेल रे काहे छोड़ दिल रे मुंह मोड़ दिल रे चली गईले हमारा के जियते मुआ के रोवतानी रोजो हम तो चवार में जाके पहले बाड़े धोखाते तो हम के फंसा के रोवतानी रोजो हम तो चवार में जाके चवारों में जाके चवारों में जाके रोवतानी रोजो हम तो चवार में जाके राम परवेश मिक्स बाय अनिल भोजपुरिया। राइटर आंसू के गोइले बुलाई खुश बाड़े अब ते सतेंद्र के पाई राइटर आंसू के गोइले बुलाई खुश बाड़े अब ते अनिल के पाई दिल टूट गईल सब छूट गईल दिल टूट गईल सब छूट गईल गईले हो जितावा के इतना सता के रोवतानी रोजो हम तो चवार में जाके पहले बाड़े धोखा के हूँ हम के फंसा के रोवतानी रोजो हम तो चवार में जाके रिकॉर्डिंग वाई एके म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो 96 48 15 87 37।